सत श्री अकाल। अजीत वैब टीवी देख रहे हो तुसी ते मैं रोबिया धंजल तुहाडे नाल। जानलेवा हो सकती है डॉक्टरी सलाह तो बिना लई कफ सिरफ। जी हाँ, ये इन्नी जानलेवा हो सकती है ते इस दे जिहड़े माड़े प्रभाव भी देखण नूं मिल सकदे ने। इस बार एक खास रिपोर्ट लैके हाज़र हाँ। साडे देश दे विच मामूली जुकाम ते खांसी होण उत्ते भी तुरंत कफ सिरफ लैण दा रुझान वधदा जा रहा है। इन्हां नूं नुस्खे दी लोड़ नहीं हुंदी, इन्हां दवाइयां नूं दुकानां तो खरीदना आसान है। छोटे बच्चों नूं कफ सिरफ देना सब तो आसान मन्निया जांदा है क्योंकि इसका स्वाद बेहद मिठा हुंदा है। पर इसकी ज़्यादा मात्रा दे नाल वरतों करना सिर्फ बच्चों लई ही नहीं सगों कि वड्डियां दे लई भी बहुत ज़्यादा नुकसानदायक हो सकती है। हाल ही दे विच कई सेहत संस्थावां ते खोजकर्तावां ने इस दे खतरे दे बारे चेतावनी दित्ती है। कफ सिरफ लैण तो बाद विच आम तौर ते थोड़ी बहुत नींद तां आउंदी ही है, पर जेकर इसनूं ज़्यादा मात्रा दे विच लिया जांदा है तां इस दे नाल बहुत ज़्यादा नींद आउंदी है। ये सोच के जिन्हां लोकां नूं रात नूं नींद नहीं आउंदी, उन्हां दे विचों कुछ लोग रात नूं खंघ दी दवाई दा सेवन करना शुरू कर दिंदे ने। पर कफ सिरफ बिना खंघ दे लैण नाल घातक अते बुरे प्रभाव हो सकदे ने। तुहानूं दस दईए कि खंघ दे सिरप दे विच कई अजिहे तत्त वरते जांदे ने जो दिमाग नूं पूरा तरह नाल नुकसान पहुंचाउंदे ने ते भारी नुकसान सेहत दे लई हानिकारक हो सकता है। वास्तव में कई रिपोर्टां दे विच पाया गया है कि ज़्यादातर कफ सिरफ दे विच डाइथलीन अते इथिलीन ग्लाइकोल दी उच्च मात्रा हुंदी है ते इस दी वरतों दे नाल दवाइयां दा स्वाद कौड़ा नहीं हुंदा। इस दे लई इस नूं कफ सिरफ दे विच मिलाया जांदा है, यानी कि यह शरबत जिन्ना मिठा हुंदा है। ये छोटे बच्चों दे लई बहुत ही खतरनाक साबित हो सकता है। इसलिए बिना डॉक्टर की सलाह दे कफ सिरफ की वरतों करन दे नाल शरीर नूं कई समस्यावां हो सकदियां ने। खास तौर ते जेकर तुसीं वध खुराक लई होवे तां इस दा असर तुरंत नज़र आउंदा है ते आम लक्षणां दे विच धड़कन वधदी है, चक्कर आउणे शुरू हो जांदे ने, बेहोश जिहा महसूस करदे हो तुसीं, धुंधला नज़र आउंदा है ते उल्टियां ते सौण दे समय दे विच मुश्किल आउंदी है ते सिर दर्द आदि ये शामिल है। तुहानूं दस दईए कि ज़्यादा कफ सिरफ तुहाडे दिल ते गुरदे नूं नुकसान पहुंचा सकदा है। जेकर इन्हां दे विचों कोई भी लक्षण बने रहंदे ने जां गंभीर हो जांदे ने तां तुरंत डॉक्टर दे नाल संपर्क करना चाहिदा है। तुहानूं दस दईए कि केंद्रीय सेहत मंत्री मनसुख मांडविया ने भी कहा है कि भारत नकली दवाइयां दे मामले दे विच जीरो टॉलरेंस बिल्कुल बर्दाश्त न करन दी नीति की पालना करता है। खांसी दी भारत दे विच बनी कफ सिरफ कारण कथित मौतां दे दोष नूं गंभीरता दे नाल लैंदे होए 71 कंपनियां नूं कारण दसो नोटिस जारी किया गया ते उन्हां दे विच 18 नूं बंद किया गया है। बरामद तो पहला हुण कफ सिरफ दा जिहड़ा परीखण लाजमी कर दिता गया है, भाव कि कफ सिरफ नूं लैब टैसटिंग तो बाद ही सेल किया जाएगा। तुहाडा इस खबर संबंधी की कहना है सानू कमेंट बॉक्स विच जरूर लिखना। जेकर खबर चंगी लगी होवे तां लाइक ते शेयर कर दिओ। इस तरह होर नवीं खबरां लैके जल्दी हाज़र होवांगे। बने रहो अजीत वैब टीवी दे नाल। अजीत पंजाबी दी ऑथेंटिक खबरां दे लई सबसक्राइब करो अजीत वैब टीवी ਅਤੇ ਤਾਜ਼ੀ ਖਬਰਾਂ ਦੀ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ ਬੈਲ ਆਈਕਨ ਤੇ ਕਲਿੱਕ ਕਰੋ।